देश भर में मिलल 451 नया संक्रमित, कुल संक्रमित के संख्या 6211 पुगल। क्वारंटाइन में रहल एक महिला के साथ में सामूहिक बलात्कार। परसा में बेटी बलात्कार के आरोप में बाप गिरफ्तार। सप्तरी में लड़की के दारू पिया के बेहोश करके बलात्कार करे वाला एक जने पकड़ाई। सरकार के असक्षमता के विरोध करत नेवी संघ फिर सड़क में आंदोलन जारी रखे के उद्घोष। आ नेपाल भारत बीच के संबंध केहू तोड़े ना सकी। लिपुलेख विवाद वार्ता से अंत होगी, कहनी भारतीय रक्षा मंत्री राजनाथ सिंह। नमस्कार। बारा जिला के सिमरौनगढ़ स्थित रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com आ हमरो पात्रों में दुनिया भर एक साथ प्रसारण हो रहल बादल खबर में स्वागत करतानी हम नूर आलम बादशाह। अब खबर विस्तार में। देश के विभिन्न प्रयोगशाला में कल गए PCR परीक्षण अनुसार आज एक दिन 451 नया कोरोना वायरस के संक्रमित मिलल बानी। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम से ई बारे जानकारी दिहल गई बाटे। ई संगे नेपाल में कुल संक्रमित के संख्या 6211 पुगल बाटे। ऐसे ही ठीक होकर घर लौटे वाला के संख्या भी बढ़ रहा बा। अभी तक कोरोना से मृत्यु होने वाला के संख्या भी 19 पुगल बाटे। पिछला बेरी गुलिमी के रेसुंगा नगरपालिका स्थित आइसोलेशन में इलाज करा रहल धुरकोट गांवपालिका के 36 वर्षीय पुरुष के यह शनिचर के रात 10 बजे मृत्यु भइल रहे। गौतम के अनुसार कोरोना संक्रमित मिलल जिला के संख्या भी 73 पुगल बाटे। पिछला 24 घंटा में केहू भी संक्रमित के मृत्यु भइल नहीं है। कुवैत से उड़ान मार्फत आयल एक जने महिला में कोरोना संक्रमण देखल गई बाटे। कुवैत से लियावल गई 102 जने महिला मध्य 36 वर्षीय महिला में कोरोना देखल गई बा। यही जेठ 29 गते कुवैत सरकार से जहाज चार्टर करके भेजल गई उक्त महिला मध्य एक जने में कोरोना देखल गई बाटे। कोरोना पुष्टि भइले बाद उक्त महिला के शुरू में शुक्रराज ट्रॉपिकल तथा सर्व रोग अस्पताल के आइसोलेशन में भर्ना कल गई रहे, लेकिन उनकर स्वास्थ्य में थप समस्या भइले बाद उनका के अस्पताल 2 दिन पहले ICU में ले गई बाटे। अस्पताल स्रोत के अनुसार उनकर स्वास्थ्य में गंभीर खतरा नहीं है, लेकिन निगरानी करके इलाज चल रहा बा। कैलाली के क्वारंटाइन में एक महिला ऊपर सामूहिक बलात्कार भइल बाटे। कैलाली के लमकी चूहा नगर पालिका एक स्थित शहीद स्मृति मावी के क्वारंटाइन में बैठल 31 वर्षीय महिला के शनिचर के रात सामूहिक बलात्कार भइल बाटे। घटना में संलग्न रहल आरोप में प्रहरी 3 जने के पकड़ाव कैले बाटे। कैलाली प्रहरी के प्रवक्ता DSP प्रतीक बिष्ट से घटना बारे अनुसंधान हो रहल जानकारी दिहल गई बा। 2 हफ्ता पहले भारत से आयल उनका के क्वारंटाइन में रखल गई रहे। स्वयंसेवक ही बलात्कार कैल पीड़ित के कहना मुदित करत बिष्ट जानकारी देनी। बलात्कार हो रहल बेरिया मोबाइल में वीडियो रिकॉर्ड कैल पीड़ित बतैले बड़े। बलात्कारी से बलात्कार बाद सामाजिक संजाल से वीडियो वायरल बना दे हम कहत पीड़ित संगे उल्टे पैसा बार्गेनिंग कैले रहे लोग। परसा में थप 11 जने में कोरोना संक्रमण पुष्टि भइल बाटे। अस्पताल के प्रमुख मेडिकल सुपरिटेंडेंट डॉक्टर मदन कुमार उपाध्याय के अनुसार संक्रमित होखे वाला में परसा के 10 जने, रोतहट के 1 जने रहल बानी। भारत से लौटल आ क्वारंटाइन में रखल गए थ्रोट स्वाब संकलन कैला पर संक्रमण पुष्टि भइल डॉक्टर उपाध्याय जानकारी दिले बानी। परसा में 10 जने संक्रमित मध्य 1 जने महिला आ 9 जने पुरुष रहल डॉक्टर उपाध्याय जानकारी देनी। परसा के संक्रमित सब 26 वर्ष से 56 वर्ष समूह के लोग रहल बानी। गत जेठ 26 गते उ लोग के स्वाब संकलन कैल गेल आ नारायणी अस्पताल के प्रयोगशाला में कैल गेल रहे। परसा के 10 जने संक्रमित मध्य बिंदवासिनी गांव पालिका के 1 महिला आ 8 जने पुरुष रहल बानी त पटेवा सुगौली गांव पालिका के वार्ड नंबर 2 के 1 जने रहल बानी। ऐसे ही रोहतहट गढ़ी माई के 30 वर्ष के 1 जने पुरुष रहल डॉक्टर उपाध्याय जानकारी दिल बानी। परसा के ठोरी गांवपालिका 4 में बेटी बलात्कार कैल आरोप में बाप पकड़ाइल बाटे। ठोरी गांवपालिका के विजय बस्ती प्रहरी चौकी के प्रहरी नायब निरीक्षक सूरज आचार्य के अनुसार 11 वर्षीय बेटी के बलात्कार कैल आरोप में 35 वर्षीय बाप पकड़ाऊ पड़ल बानी। बीतल रात 11 बजे उनका के पकड़ाऊ कैल गए आ अभी उनका के जिला प्रहरी कार्यालय बीरगंज में रखल गई बतावल गई बाटे। पीड़ित बेटी के उजुरी के आधार में बाप के गिरफ्तार कैल गई बाटे। लड़की घटना बारे परिवार आ अड़ोस पड़ोस के जानकारी करेले बाद स्थानीय सब बाप के नियंत्रण में लेके प्रहरी के जिम्मा लगैले रहे। बीरगंज महानगर 21 से परवानीपुर में वार्ड अध्यक्ष के ही संलग्नता में एक परिवार के समाज से बहिष्कार कल गई बाटे। उक्त परिवार से कोरोना के बेरिया मस्जिद में ज्यादा जने जमा न होके कहला पर समुदाय से अलग कल गई आरोप लगेले बाटे। वार्ड अध्यक्ष हबीब मियाँ अपने समुदाय के राज महमद मियाँ के परिवार संगे कोनो लेन देन सहयोग न करेला टोलवासी के उर्दी जारी कैले बानी। काल परवानीपुर मस्जिद नजीक स्थानीय सहित के बैठक बुला के उनका के
राज मोहम्मद के परिवार के साथ देवे वाला आ सहयोग करे वाला के भी उहे तरीका से कार्रवाई करे के निर्णय कल गेल बाटे। जेठ 12 गते ईद के दिन राज मोहम्मद आ उनकर बेटा आ पत्नी मस्जिद के इमाम मौलाना के गाली गलौज तथा हाथ पात कैले वार्ड अध्यक्ष के आरोप रहल बाटे। ईद बाद ऐसने व्यवहार दोहराइला बाद काल बैठ के समाज से अलग थलग करे के निर्णय भइल बैठक के माइनेट में उल्लेख बाटे। सप्तरी में श्रमिक लड़की के दारू पिया के बेहोश करके बलात्कार कैल आरोप में एक युवक पकड़ाऊ पड़ल बानी। सप्तरी के तिलाठी कोयलाडी गांव पालिका 7 के 37 वर्षीय शिव शंकर मंडल के प्रहरी घटना के 1 वर्ष बाद पकड़ाऊ कैले बाटे। सप्तरी जिला प्रहरी कार्यालय के अनुसार पिछला वर्ष आषाढ़ 18 गते वहाँ के स्थानीय लक्ष्मी बल्लभ नरसिंह माध्यमिक विद्यालय के रूम में 14 वर्षीय लड़की के बलात्कार कैले रहे। वहाँ के उहे विद्यालय के कार्यालय सहयोगी समेत रहल बानी। ओकरा बाद फरार उनका के पकड़ाऊ करके थप अनुसंधान शुरू कल गेल। जिला प्रहरी कार्यालय के प्रहरी नायब परीक्षक तिलक भारती जानकारी दिले बानी। सशस्त्र प्रहरी नेपाल भूमि में होखे वाला कोनो भी प्रकार के अवरोध न सहे के बतैले बाटे। भारतीय समूह से पिछला समय में सीमा नाका में आक्रमण होखे लगला बाद सशस्त्र एकरा के गंभीरता पूर्वक लिहल जनैले बा। सशस्त्र प्रहरी बल के प्रवक्ता डीआईजी प्रवीण श्रेष्ठ 80 दिन के बीच में 17 बेरी भारतीय समूह द्वारा सीमा में खटल सुरक्षाकर्मी ऊपर आक्रमण भइल जानकारी दिले बानी। वहाँ के सीमा में खटल सुरक्षाकर्मी ऊपर भारतीय पक्ष से आक्रमण होखल दुखद भइल बतैले बानी। वहाँ के भारतीय पक्ष से आक्रमण होखे सके के स्थान के पहचान करके जनशक्ति थप गश्ती जांच लगायत के प्रभावकारी बनावल गईल आ सतर्क रहेला निर्देशन समेत हो चुकल बतैनी। सरकार के सक्षमता के विरोध में नेवी संघ पर्सा आज भी सड़क में उतरल बाटे। कोरोना वायरस से नियंत्रण तथा रोकथाम में 10 अरब रुपया खर्च भइल दावी करे वाला सरकार से क्वारंटाइन में बैठे वाला के खातिर सामान्य व्यवस्था भी करे न सकल कहत शांतिपूर्ण प्रदर्शन में उतरल नेवी संघ पर्सा जनैले बाटे। बीरगंज स्थित घंटाघर में नेवी संघ के जिला सभापति विकास तिवारी के सभापतित्व में संपन्न भइल कार्यक्रम में तरुण दल के मिकू सिंह, नेवी संघ के पूर्व प्रदेश समिति सदस्य अभय कर्ण, नेता बाबू नंद पटेल, जिला सचिव समीर मंसूरी, उप सचिव रमेश यादव, सिराज अंसारी, राजेश पटेल, उपाध्यक्ष शेख हजरा, साबिर हुसैन, जिला प्रवक्ता केशव राज मिश्र लगायत के लोग के उपस्थिति रहल रहे। क्वारंटाइन में कोनो भी किस्म के विशेष सुविधा रखे न सकला पर भी हमनी से 10 अरब कोरोना व्यवस्थापन में खर्च भइल कह के सरकार के झूठा दावी के विरोध कैले रहे। भारत के रक्षा मंत्री राजनाथ सिंह नेपाल आ भारत बीच के संबंध केहू तोड़े ना सके के बतैले बानी। आज भारतीय जनता पार्टी के उत्तराखंड के कार्यकर्ता के जन संवाद कार्यक्रम अंतर्गत संबोधन करत रक्षा मंत्री सिंह भारत और नेपाल के बीच रोटी बेटी के संबंध रहल आ एकरा के केहू भी तोड़े ना सके के बतैले बानी। वहाँ के लिपुलेख से सड़क बनाइला के कारण नेपाल के जनता में कोनो किस्म के गलत संदेश गैला में ओकरा के आपसी छलफल से सुलझावे के बतैले बानी। अब मौसम संबंधी जानकारी। रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज द्वारा मापन कल गेल अनुसार सिमरौनगढ़ लगायत आसपास के क्षेत्र के अभी के न्यूनतम तापक्रम 32 डिग्री सेल्सियस रहल बा। ऐसे ही आज सवेरे 33, दोपहर 38 डिग्री सेल्सियस रहल रहे। आज रात में 30 डिग्री सेल्सियस तापक्रम रहे के अनुमान कल गेल बाटे। ऐसे ही आज सवेरे 5:10 में बेर उगल रहे तो सझिया 7 बजे बेर डूबल बा। आज के खातिर बादल खबर इतने जाते जाते प्रमुख खबर एक बार फिर से। देश भर में मिलल 451 नया संक्रमित, कुल संक्रमित की संख्या 6211 पुगल। क्वारंटाइन में ही रहल एक महिला के साथ सामूहिक बलात्कार। परसा में बेटी बलात्कार आरोप में बाप गिरफ्तार। सप्तरी में लड़की के दारू पिया के बेहोश करके बलात्कार करे वाला एक जने पकड़ाई। सरकार के असक्षमता के विरोध करत नेवी संघ फिर सड़क में आंदोलन जारी रखेगा उद्घोष। आ नेपाल भारत बीच के संबंध केहू तोड़े ना सके लिपुलेख विवाद वार्ता से अंत हुई कहनी भारतीय रक्षा मंत्री राजनाथ सिंह। बारा जिला के सिमरौनगढ़ स्थित रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com आ हमरो पात्रों में दुनिया भर के साथ प्रसारण हो रहा बादल खबर से प्राप्ति के मित्र रुस्तम सहित हम नूर आलम बादशाह के विदा दी। नमस्कार।